वन गो। अखिया में कवन जादू चुरा के तू रख ले बाड़ू। हम होश में नहीं बानी, हम होश में नहीं बानी, तू जहिया से तक ले बाड़ू। अखिया में कवन जादू चुरा के तू रख ले बाड़ू। नमस्ते, प्रणाम। आज हमार मुंबई में फिल्म के शूट हो रहा बा, नई फिल्म के, जो फिल्म के नाम है चैलेंज, और यासी फिल्म्स और पिक्टोग्राफ के बैनर तले फिल्म बन रहा बा। और सबसे बड़ी खुशी के बात ई बा कि भोजपुरी सिनेमा के सेट पर से पहली बार फेसबुक लाइव हो रहा बा। ये बहुत खुशी की बात है। और ये भैया, हम इंस्पेक्टर हई ना, ई वर्दी जौन पहनले बानी ई हमार किरदार बा। और चैलेंज फिल्म के शूटिंग अभी मुंबई में फिलहाल चल रहा बा, और 2 से 3 दिन के बाद हम लोग यहाँ से बाहर निकलेंगे। और इसके बाद इस फिल्म के कुछ गाने हम लोग विदेश में भी शूट करेंगे। तो आशा बा, भरोसा बा कि भैया चैलेंज फिल्म के आप लोगन के दुलार, प्यार, आशीर्वाद जरूर मिली। थैंक यू भोजपुरी सिनेमा, थैंक यू।